नमस्ते सर, नमस्ते। नमस्कार। क्या नाम है आपका? मोर नाम सुधीर खड़िया हावे, अउ मोला हमर गांव में सत्येंद्र के नाम से जाने जाथे। सत्येंद्र जी, आप कहाँ से आए हैं? मैं हा कोचई कांदा साग खाए हूँ मैडम। अरे भैरा गतर के, ये मोर नाम ला खराब करही तइसे लागथे गा। तो साग ला नी पूछत हे, कहाँ से आए हस तेला पूछत हे। अच्छा अच्छा, ओला केस मैडम। मैं हा राजधानी रायपुर, जिला महासमुंद, गांव मोर कोनाखट्टी हरे मैडम। मैं हा उंचे ले आए हव। वाओ, आपने पहले कभी ऑडिशन दिया है? काला कथे ऑडिशन मैडम, नहीं जानो। कहीं और दूसरा प्रश्न पूछो भाई। अच्छा, आपकी लाइफ का पहला, आप किसी रियलिटी शो में ऑडिशन दे रहे हैं? फेर ऑडिशन केहेस मैडम तेहा। नहीं जानो कथों त काला कथे ऑडिशन। हाँ, याद आ गे मैडम, काला कथे ऑडिशन। वाह, मैं हा मैडम बड़े बड़े ऑर्केस्ट्रा में गे हों, बड़े बड़े नाचा में गे हों, वहाँ जोक्कड़ बनो मैं छर्रा वाला, अलकरहा वाला डंडा धर रहा हूँ, टेड़गा पोटका वाला। एला कहाथस ना ऑडिशन, मैं तो बड़े बड़े ना ऑर्केस्ट्रा नाचा में चल दे हों मैडम। तो इस बार कैसे सोचा आपने कि ऑडिशन देंगे? वाह गुरुजी, उसने कथस तेहा, कइसे ऑडिशन देबे कहिके। मैं हा काली सपना में सपनाए रहेंव, सुते रहेंव, मैं इंडियन आइडल गे हों कहिके, अउ गाना गुनगुनावत रहेंव मैं हा खटिया में सुते सुते। तहन हमर ददा हा मोला एक लात दिस, तहन वहां तरफ फेंकाए हों, तहन कोंघरत उठे हों, तहन उही सपना ला देखे मैं हा इंडियन आइडल गे हों कहिके, उ पाय के मैं हा आज इहाँ इंडियन आइडल में आए हावों। क्या बोला आपने? हाँ गुरुजी, मैं सही बोलत हों, सपनाए हों चल जाबो कहिके, तभे मैं हा इहाँ आए हावों। इससे घिनौना काम कर ही नहीं सकता। सीरियसली? I think हम सब उस जगह से गुजर चुके हैं। ये जो दर्द है, मतलब, जुदा होने का, ये कोई छोटा सा या मामूली दर्द तो नहीं होता। So I understand where you are coming from. और बहुत ही निश्चिंत होके आज आप परफॉर्म कीजिए। What a wonderful singer you are, कि पूरा माहौल इतने स्ट्रेस में होने के बावजूद भी तुमने अपने सारे दुखों को भूलकर जिस शिद्दत के साथ परफॉर्म किया, वो दिखाता है कि तुम में कितना पोटेंशियल है। और वो पोटेंशियल तुम अगर छोड़ के जाना चाहती थी तो म्यूजिक के साथ बहुत नाइंसाफी होती। बहुत बहुत जबरदस्त।